सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित एक्का, संत मदर तेरेसा सेवाश्रम से। ख्रिस्त में दुलारे अयबा भाई बहन मन, मैं आज रौरे मन लगिन गोटे ईश्वर के महान पवित्र जियत वचन के लेके आ हूँ। और ये वचन आज हमरे मन के विशेष करके यह सांत्वना देवेल और हमरे मन के जागृत करेल कि ईश्वर रहले आज हमरे के केखो डरायक न के और ईश्वर हमार मददगार है काएं, सहयोग करे वाला है काएं, हमार मुसीबत में वो ईश्वर हमरे के मदद करे ना। तो चलो आज हमरे मन वचन के सुने के रगे छोटे से प्रार्थना करब ईश्वर ठिन और प्रार्थना के साथ में वचन के हमरे मन सुनाब और आगे बढ़ाब। तो सब मन जेमन यूट्यूब में देखा थी उमन थोड़े से प्रार्थना में भाग ले जो, यदि पराब तो आई के हल्का से बंद करो और प्रभु के आशीष के ग्रहण करे के लगिन रोरे मन तैयार हुआ। हे अब्बा परमेश्वर, मैं विशेष राउर से प्रार्थना करत हूँ, जे भी आज यूट्यूब चैनल में आयो अब्बा भाई बहन मन राउर के वचन सुने के लगिन तैयार हुई है, उस सब आयो अब्बा मन के ऊपर पवित्र आत्मा करीन जोत के प्रदान करो ताकि जे वचन के मन आज सुनबाएं और वचन के बुझे में मन सहयोग करवाएं और यह वचन के द्वारा मन के आशीष मिलो। जितना भी यूट्यूब चैनल में आज ये वचन के सुनने वाला आयो अब्बा भाई बहन मन तैयार हैं, सामने हैं, उसको मन के लेकिन विशेष आशीष मंगाता हूँ। हे अब्राहम इसहाक याकूब का परमेश्वर, सारे माता पिता भाई बहनों को आशीष दीजिए जो वचन सुनने के लिए तैयार हैं तेरे पास और यूट्यूब देख रहे हैं। प्रभु जी, मैं प्रार्थना करता हूँ तेरा पुत्र यीशु ख्रीस्त की पवित्र नाम से, आमीन। तो मैं रवरे मन ठिन एखन वचन के रखा था, तो रवरे मन वचन के यदि बाइबल साथ में आए तो रवरे मन सुने परब और ले जाओ। इब्रानियों के नाम में संत पौलुस के चिट्ठी, इब्रानियों के नाम में संत पौलुस का पत्र, अध्याय 13, वचन संख्या 5 से 6, 5 और 6 को मैं लिख रहा हूँ, 5 और 6 के लेगा थोड़ा मन ठीक। आप लोग धन का लालच ना करें, जो आपके पास है उसमें संतुष्ट रहें, क्योंकि ईश्वर ने स्वयं कहा है, मैं तुमको नहीं छोड़ूंगा। हालेलुया, हालेलुया। तो प्रभु के वचन आज हमरे मन के कहा थे कि तोहरे मन के धन के लालच करे के नखे और जे ईश्वर आज हमरे के देने वाला है कहीं। यहाँ बताते हैं आप लोग धन का लालच ना करें, क्योंकि ईश्वर ने स्वयं कहा है, मैं तुमको नहीं छोड़ूंगा। आज जे धन संपत्ति मन हमार ठिन देवल जाहे ओके हमरे के लालच करे के लगिन यहाँ ईश्वर के वचन मना करे, कारण कि वो कहत है मैं तोहरे के कहियो नहीं छोड़बो। इसलिए हम विश्वास होकर यह कहते हैं, प्रभु मेरी सहायता करता है, मनुष्य मेरा क्या कर सकता है। हालेलुया, हालेलुया। तो प्रभु के वचन यहाँ कहते, प्रभु आज कहत है हमरे मन के गौरव है चाहिए कि प्रभु मुके सहायता करे पड़ेल, मनुष्य मोर का बिगड़े पड़ेल, कारण कि ईश्वर सब कुछ के दाता है के मालिक है के, और वह ईश्वर आज हमरे मन के इतना सुंदर जीवन के परिवार के दिहाई, वो ईश्वर आज हमरे मन के कहत है जितना भी तोहर ठिन संपत्ति है उस सब मन के तोहरे साथ व्यवहार करा और लालच ना करा, कारण कि एकरे द्वारा तोहरे मन ईश्वर ठिन और सहयोग पावे परबा। यह के आज हमरे मन के वचन के द्वारा ईश्वर हमरे मन के जुनवाई दवात है। मैं और मन ठिन और एक ठो वचन रखबो, वो है कि क्यों कुरिन्थियों के नाम में संत पौलुस का पत्र, पहला कुरिन्थी मन के चिट्ठी, अध्याय 1 वाक्य 31 के रखा था। पहला कुरिन्थी अध्याय 1 वाक्य 31। इसलिए जैसा कि धर्म ग्रंथ में लिखा है, यदि कोई गर्व करना चाहे तो प्रभु से गर्व करो। हालेलुया, हालेलुया। तो यहाँ वचन आज हमरे मन के कहा थे, जे मन घमंड करे खोजेन तो प्रभु के ऊपर घमंड करो। इकर अर्थ है कि ख्रिस्त में दुलारे आयोबा भाई बहन मन, बहुत सारे हमरे गांव घर में देखी, समाज में देखी कि बहुत सारे आदमी मन मोर ऐसे ना है उसे ना है, मोर हाथ में एसपी है, डीएसपी है, जमादार है, पुलिस है, इंस्पेक्टर है, मंत्री है, कहें कोई कुछ ना लगाए, कोई कुछ ना लगाए। यहाँ तो प्रभु के ऊपर इसे घमंड करे का जरूरत है। हमरे के घमंड करे के है प्रभु मोर संगे है, मोर घरे है, मोर जीवन के संचालन करत है, मोके देखभाल करत है, मैं के डराबो। प्रभु है के कहत है आज हमरे मन के इकर लगिन तो गर्व कर, घमंड कर कि प्रभु मोर संगे है, मोर घरे है, मोर जीवन में है, मोर हर शरीर के एक एक अंग में है। और हमरे मन जे कहिला मोर ऐसन आदमी मन है, पुलिस में, जमादार मन, इंस्पेक्टर मन, कलेक्टर मन मोर हाथे आहे कही कोई केकरो ना लगाए। वो मन भी प्रभु के हाथे आहे। हमरे प्रभु के देखा बोले प्रभु सब कुछ है और जे कुछ करे चाहे वो करे परे। ईश्वर मंत्री है क्या, कलेक्टर है क्या, मिनिस्टर भी है क्या, चाहे तो 5 मिनट में हमार दुनिया के ध्वंस करे पर, चाहे तो 5 सेकंड में दुनिया के बनाए भी पर। तो वो प्रभु के ऊपर हमरे के घमंड करे के है कि प्रभु मोर संगे है, मोर परिवार में है, मोर जीवन के संचालन करत है, मोर संगे जियात है। इके हमरे मन के सोचे के है। सेकर समय रौरे मन के है बचन के आधार में जे कहलो, उके हमरे मन के सोच विचार करके जिए का है। इकार साथ में आज हमरे मन के बगरा ज्ञानी हूँ होए ना के यह यहाँ पहला कुरिन्थी में बताए देवा थे 1:19 में रौरे मन बाबे पर वचन के यहाँ कहा थे, क्योंकि लिखा है, मैं ज्ञानियों का ज्ञान नष्ट करूंगा और समझदारों का चतुराई व्यर्थ कर दूंगा। हालेलुया, हालेलुया। तो ख्रिस्त में दुलारे आयो भाई बहन मन, यहाँ प्रभु के वचन कहा थे, मैं ज्ञानी मन के ज्ञान के नष्ट करबो और चतुरई जे कि चतुर है खोजेन उमन के चलाक के बेकार कर देबो। तो ईश्वर इतना भीषण है कहे जे कि हमार ज्ञान के बात के हूँ जानेन। लेकिन एखन पूरी विश्व में, पूरा दुनिया में देखबा होले आदमी मन अपने आप के ज्ञानी समझन, लेकिन उमन ईश्वर के नज़र में ज्ञानी ना लगाई। कारण कि जे ज्ञान है तो ईश्वर दी है, हमरे कहाँ से के खरीद ले ही, कहाँ से किन के? तो सेकर लेकिन वो ज्ञान के हमरे साथ व्यवहार कराब, साथ उपयोग कराब हले जनु के हमरे मन ज्ञानी होए के गोटे दिसी। और वैसन बड़े बड़े जे कि बुद्धिजीवी मन है, ज्ञानी मन है, मन तो सोचा था कि मुझे बहुत बड़ा जिम्मेदारी मिल है, मैं बहुत बड़ा ज्ञानी है को मोर द्वारा ही ये सब काम उठेल, मैं नहीं होले काम नहीं होई, ऐसा बहुत सोचने वाला मन भी दुनिया में है। लेकिन इस सोच और ई भावना हमार जीवन लगिन ठीक नहीं होवेला। कारण कि परमेश्वर सब कुछ के मालिक है कई। जे ईश्वर आज हमरे के प्यार करेन, वो ईश्वर हमरे मन के देखभाल करत है। तो सेका लगिन मैं रौरे मन के जे वचन के बता लो, हमरे प्रभु के ऊपर घमंड करे के कि प्रभु मोर जीवन में है, मोर परिवार में है, मोर बिजनेस में है, मोर दुकान में है, मोर नौकरी क्षेत्र में है, मोर चास में है। एक एक बेर हमरे मन जखन आदमी मन से कहा कही हो जल, मन मुटाव हो जल, गाँव गाँव में, भाई भाई में, चाहे गाँव में केकरो से झगड़ा लगले, मोर पुलिस हाथे आहे, कलेक्टर मोर हाथे आहे, एमएलए मोर हाथे आहे। अरे, केओ केकरो ना लगाए, वो हाथे रहले का करबा मन? चाहे तो प्रभु कलेक्टर की भी मार सकेल, एसपी के भी मार सकेल, डीएसपी के भी मार सकेल, एमएलए के भी मार सकेल, ओकर हाथे सब है। हमरे प्रभु के सामने कोनो ना लगे। हमरे माटी के पुतला है कि हमरे माटी के पुतला है कि हमारे जे सांस है, वो सांस है काटी का है दिला। मेरे प्रभु के सामने कोई मिनिस्टर, कलेक्टर और जमादार ना लगी हमरे। तो से लगी जे जे भी हमरे मन काम करील, एक एक बेर जे गलती धारणा मन के सोचिला, ये अच्छा ही हमारे लगी नहीं दिसेला। तो सेका लगिन हमरे मन के प्रभु के ऊपर गर्व करके है कि प्रभु जिंदा ईश्वर है कहे, जीवित ईश्वर है कहे और वो केखियो पक्षपात नहीं लेजन, वो घूस नहीं लेजन, वो न्याय के ईश्वर है कहे। वो ईश्वर के ऊपर हमरे भरोसा रखब और ईश्वर के हमरे मन सांझ और बिहाने प्रार्थना माध्यम से न्योता करब। वो ईश्वर परमात्मा है कहे, वो आत्मा हमार संगे रहेल। सेका लगिन वो ईश्वर के रौरे मन सब दिन कम से कम बिहाने उठा और सांझ खरी कटी याद करब। कारण कि ईश्वर रौरे मन के इतना प्यार करेल कि उकर प्यार अनठेका नहीं के। तो सेका लगिन दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं रौरे मन के इतने कही के मोर उद्देश्य के समाप्त करात हूँ, बंद करात हूँ। और रौरे मन के यदि मोर कहे में गलती हो तो माफ़ करब और जे बच्चन बतलू, बच्चन के फिर और मन देख सकब। और जे मन के प्रार्थना करे के इच्छा हुआ थे, घर में, गांव में, मंडली में, चाहे पारिस में, तो हमारा आश्रम से रौरे मन कांटेक्ट करके, जोगाजोग करके रौरे मन बोला पड़ाओ। मैं घर भी जाबो, गांव भी, मंडली भी और पारिस भी बोला फले जाबो। तो मैं आखिरी में जोगाजोग नंबर देवा थो, जोगाजोग नंबर के रौरे मन ले जू और रौरे मन प्रार्थना के सहारा लगिन मदद मांगा फल मैं जरूर रौरे मन लगिन प्रार्थना के सहारा से मुताबिक जरूर रौरे मन के गाँव, चाहे परिवार, चाहे मंडली, पारिस पहुँचे पारबो। तो लिखो, 9938287263 और एक बेर 9938287263। इ नंबर से रौरे मन जोगाजोग करे पारम और इ नंबर हमारे आश्रम के कॉन्टैक्ट नंबर है के। एकरे से बहुत आया बा भाई भाई मन जोगाजोग करत हैं और मंडली लेल, पारिस लेल, गाँव लेल बुलात हैं, परिवार में भी बुलात हैं और हमरे जाए के जरूर मान लेकिन प्रार्थना करे परात ही। तो इतने कही के मोर वक्तव्य, मोर उद्देश्य के मैं यह समाप्त करन। भूल प्राति क्षमा दबाव। जय जीसु, धन्यवाद।